जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म चला आगू बाढ़बो, आज के खबर मन ल विस्तार ले देखबो। प्रदेश सरकार ह एक कति जिहां पूरा प्रदेश भर म शराबबंदी के बात कहत हे, त दूसर कति अवैध अउ नकली शराब म लगाम लगाए म घलो नाकाम दिखत हे। राजधानी के संगे संग प्रदेश भर म आए दिन अवैध शराब के मामला आए ले एकर पुष्टि होवत घलो दिखत हे। अब रायपुर विधानसभा रोड म अवैध शराब के बिक्री नइ, बल्कि अवैध अउ नकली शराब फैक्ट्री ल पकड़े म सफलता मिले हे। रायपुर विधानसभा रोड स्थित अवैध शराब फैक्ट्री ले पुलिस ह शराब बनाए के मशीन, खाली शीशी, ढक्कन, स्प्रिट अउ नकली कंपनी मन के रैपर घलो बरामद करे हे। मुखबिर के सूचना म विधानसभा चौक कना संदिग्ध वाहन के तलाश करे गइस। ये दौरान वाहन म भरे 40 पेटी म 2000 बोतल अउ शराब निर्माण सामग्री जब्त करे गइस। शराब के कुल कीमत करीबन 3 लाख रुपया के आसपास आंके गए हे। आरोपी के विरुद्ध कार्रवाई कर गिरफ्तार कर लिए गए हे। जानकारी के मुताबिक, अवैध शराब निर्माण के कारोबार म आरोपी के पत्नी अउ लइका मन के घलो शामिल होए के बात आघू आत हे।